म्हारे इस बहू ने क्याहें का लक्षण कोनी। जब सवेरे सवेरे गई थी काम करने, तो सारा काम करके आई हो, पर ना, इब दूसरे जाओगी टेम पास करण ने। अरे, के बात होगी? के टाइम पास करती घूमे है? मैं तो किते टाइम पास करदी नी, वा तेरी बहू करे है टाइम पास, उसके बारे में कह रही थी मैं तो। के कर दिया इब बहू ने? वा किमे करे तो कोनी, याए तो दिक्कत सै। हाँ भाई, आजकल की औलाद होए इसी रही है, काम करके राजी ए कोन्या। पर उरे तो काम करना पड़ेगा ना। माँ, जाऊँ हूँ मैं ड्यूटी पर। के बात भाई, आज तो बखत तै चाल पड़्या। हाँ बाबू, आज मीटिंग है, ज्यां करके जल्दी जाणा पड़ रहा है। अरे नौकरी नौकरी का ध्यान रखेगा अक किमे घर कानी भी देखेगा? क्यों, के हो गया माँ? होवे के था, अपनी बींदणी ने समझा, अक काम तै जी ना चुरावे। माँ, किमे होया भी होगा। होवे के था, जब घेर में गई थी दूध काढण, तो गोबर बाहरीगा, चाट बाखरगा, गेल्यां कोनी करया भाई। माँ, सारा कट्ठा ही करके आऊँ हूँ, पर आज ये न्यू बोले जल्दी जाणा है, ज्यां म्हारी जल्दी आगी, इनकी रोटी भी तो बनाणी थी। अरे भाई, अपणा काम आच्छी ढाल करणा चाहिए, काम तै जी चुराए तै बात नहीं बण्या करे। बाबू, काम तो करे सै या, काम तै जी कड़े चुरा रही है। अर फेर काम तो इसे ने करणा है, चाहे पहले करो चाहे पाछे करो। बाबू, मैं जाऊँ कॉलेज में। चाल पड़ी बेटी। हाँ। बेटी, रोटी पाणी खा ली? हाँ, खा ली। चाल गुंजन, तन्ने मैं छोड़ द्यूँ कॉलेज में, मैं उड़े का ही जाऊंगा। ना भाई, मैं अपने आप चली जाऊँ। ए बस में दुखी होगी, जब मैं कह रहा छोड़ दूंगा, चाल। ठीक है बेटा, भाई गैल चली जा, यो जाणा ना लाग रहा है। ठीक है बाबू। जा इबे, अक तू म्हारे सिर पे खड़ी रहेगी। देख लिया, के तोड़ा पक्ष लेके खड़ा हो जा तेरा छोरा। इसकी अक्ल घुटने में जा ली, इसने 20 बै समझा लिया, लुगाई की घणी मेर नहीं लिया करे, ना तो वा सिर पे बैठ जाया करे। के मतलब सै तेरा? मैं तेरे सिर पे बैठी सूं? अरे मैं तेरी बात कित कर रहा हूँ, मैं तो उनकी बात कर रहा हूँ। और इसका मतलब तो यो होया, अक तू मेरी सुणे कोनी, मैं चाहे भोंके जाऊं। एक बात बता, तू एक बै बोले, मैं तीन बै सुणू हूँ। किन कह दी मैं तेरी ना सुणता? हाँ, मन्ने बेरा जिसी सुणे सै। देख, इब तन्ने कही, मन्ने छोरा धमकाया कि नहीं धमकाया? मन्ने बेरा सै जिसा धमकाया, मुंह तै धमकावै था, पर आंख्यां के इशारे थे, अक ना तेरी माँ की ना सुण्या करो भाई। इब तेरे आगे तो चाहे मैं जी काढ के दे दूं, तेरे ना जचे। ना, ना, मन्ने ना चाहिए तेरा जी। चूड़ियां की रुखाळी बैठ्या, पड़्या रहो। बात निकम्मी रांड भाई। के? हाँ जी, किसकी बाट में खड़े हो? किस्से की बाट में हो? आप तै मतलब। ओहो, आज तो मैडम फुल गुस्से में है। अरे यार, 5 मिनट तो लेट होया हूँ। 5 मिनट? मन्ने आड़े पूरे 15 मिनट हो गए खड़ी होई ने। अच्छा, चल माफ कर दे, आगे तै ना आऊँ। चल आ जा, बैठ तो जा। एक बात बताऊं, गुस्सा में तो तू बहुत अच्छी लागे है। अर तू मजाक करता बहुत भुंडा लागे है। चाल इब, मन्ने भूख लाग रही है। अरे यार, बस इतनी ही बात है? बता, के खावेगी? पिज्जा खाणा मन्ने। बस? हाँ। चाल तो फिर। गुंजन, आज तो किमे लेट होगी तू। क्यों, कित लिख रखा कि मैं लेट नहीं हो सकती? ए, मन्ने पूछी है तो लेट होगी, और दिन तक तो इस टाइम तक आ लिया करे तू, इसमें छोह मारण आली कौन सी बात सै? क्यों, पूछण में तो मेरी माँ लाग रही है। क्यों, सिर्फ माँ ही पूछ सके है तने? तू लेट सेट होवेगी तो मेरा कोई हक कोनी पूछण का, और तू कोई गलती करे तो मैं तने टोक भी ना सकती। आखिर मैं भाभी हूँ तेरी। अच्छा, मैं कॉलेज में आण में थोड़ी बहुत लेट की होगी, मानो मन्नै बहुत बड़ी गलती कर दी इसमें। ए, मन्नै ज्यांतै तो पूछी है, आज आण में लेट किस तरह होगी तू? और दिन तो 2 बजे तक आ लिया करदी, आज 3 बज रहे थे, ज्यां म्हारी चिंता होगी थी तेरी। पहली बात तो मेरी चिंता करण खातर मेरे माँ बाबू रहे, अर रही दूसरी बात, मन्नै तेरे तै कुछ नहीं बताणा, आई समझ में? गुंजन, मन्नै तेरा के बुरा कर दिया जो तू मेरे गैल इसा व्यवहार कर रही है? जै माँ की ढाळ मेरे ऊपर रोब जमाओगी ना, तो मैं नुए बोलूंगी। ए, मन्नै पूछी ए तो है, रोब के जमा दिया? के हो गया? क्यां तै तेज तेज बोलो हो? देखिए माँ, मेरे ऊपर इंक्वायरी बैठा रही है कि मैं कॉलेज में तै लेट क्यूकर आई। इब नू बता, मैं बस में कॉलेज में जाऊं, एक आधी बै लेट भी हो जा, बता इसमें के बड़ी बात होगी? सही कहवै सै, होगी होगी बस लेट, बता इसमें के पूछणा होता? अर जै पूछणा ही सै, तो हम रहे पूछण खातर, तू क्यों दादी बण रही है बीच में? माँ, मैं भी तो इस घर की सदस्य हूँ, मैं भी तो इस घर का भला ही सोचदी होंगी। तो बुरा के हो गया इसा, जो तू भला सोचेगी? जा बेटी, आराम कर ले, इसकी तो आदत सै घर में तमाशा करण की। अर तू सुण, जो घर में काम पड़्या है ना, वो देख लिया कर, फालतू और किमे देखण की जरूरत ना है। अर रही बात देखण की, तो तेरा सुसरा पांच गामां के फैसले करे है, अच्छा बुरा सब जाणे सै, वो अपणा घर का ना देखेगा के? माँ, दीवे तले अंधेरा रहा करे। हाँ, तो तू लालटेन लिए खड़ी रहेगी के उड़ै? कर ले अपणा काम, फालतू सीटणे देण की जरूरत ना है। ये तार क्यों दिया? अरे रंध गया था। ये रंध गया। दिया। पाणी और गेर दे इसमें थोड़ा सा। के बात, किसी मीटिंग सी चाल रही थी? के मीटिंग चाल रही थी? वा बहू सै ना तेरी, वा दादी बणी घूम रही सै। के कह दिया उसने? कहणा के था, गुंजन गेल सवाल जवाब करे थी। के सवाल जवाब करे थी छोरी गेल? वा कॉलेज में तै आण में लेट होगी थोड़ी सी, जब उसके गेल सवाल जवाब करे थी, अक लेट क्यों होगी, फलाण धिकड़ मुकड़, बात की बात। एक बात बता, बस म्हारे घर की सै, वो बहू ने दिखता नहीं? अरे बस लेट होगी होगी, इसमें कौन सी बड़ी बात सै? बस लेट हो चाहे ना हो, वा क्यों पूछे? कौन है वा पूछण आली? हम रहे पूछण खातर। अरे इसकी आदत खराब हो रही सै, न्यू नहीं अपने काम तै काम राखो, सारी हाण सरपंची के फार्म भरे रहे सै। मन्नै तो धमका दी, मखा अपने काम तै मतलब राख्या कर, फालतू के बखेड़े करण की कोई जरूरत ना है। ठीक करया तन्नै। अरे म्हारा तो यो छोरा कोन्या काम का, जै यो किसे दिन का हो ना, इकै दो दे धोल, या तो कती रग रग चाले। हाँ, वो क्यों कहो था? वो आप उसकी मेर लेके खड़्या हो जा जिब्बे, काम तो करे सै। अरे स्याणी, मैं थोड़ा सा लोक लाज तै डरूं सूं, ना तो इनके ठा के न्यारे डोबरे गेर दूं, दोनों गज हो जाएंगे। ये लखण रहे तो तावले न्यारे होण की भी कह देंगे। डट जा, या तो मैं तेरे तै कहूं सूं, बाहर कहने की बात कोन्या। गाम में के मुंह दिखाओगे न्यारे करे पाछे? सही कहो सै, पड़ी रहेगी जिसी सै, काम तो करेगी। एक काम करूं? के? ई छोरे ने भेज दूं मैं 5, 7, 10 दिन खातर बाहर। अरे बहू ने फेर ल्यां रगड़ के, अपने आप गज हो जाएगी। या काम करेगी न और बहाना लेके पड़ जाएगी, आज सिर दुखे सै, आज पैर दुखे सै, या बीमारी कदे एक्सरे अल्ट्रासाउंड में आवे कोनी। है तेरे की, तेरी गैल तो कोई बात कर लूं, लास्ट में ढाक के तीन पात, किसे बात का आज ताईं सॉल्यूशन नहीं होया। मैं सही कहूँ सूं स्याणा, फंडण सै वा। देखी जागी फिर, राम भरोसे छोड़ दे, हैं? ठीक सै, छोरी ने रोटी घाल दूं। हाँ, जा दे दे। भूखी बाणी आई सै वा। ओहो। यार, आजकल बड़ी थकान हो रही है, काम करण का जी ए ना करता। क्या हो गया सैनी? आज किस तरह मूड खराब सै? कुछ ना। ना, कुछ तो बात सै। बता, के बात सै? जब कह दी ना किमे बात कोनी। किमे बात तो सै ना, आज न्यू भी ना पूछी अक लेट क्यूकर होगे? नौकरां का पूछणा थोड़ी बणै है। किसी बहकी बहकी बात कर रही है? सही कहूँ हूँ, मैं तो इस घर की नौकर हूँ ना, मैं थोड़ी किसे नै पूछ सकूँ हूँ क्यूँ लेट होगे, क्यूँ नहीं। पागल सै के तू? किसनै कह दी तेरे तै अक तू इस घर की नौकर सै? तू तो इस घर की मालकिन सै। माँ कहण लाग रही। शांति तै बता, के बात होगी? आज गुंजन कॉलेज में तै आण में लेट होगी, तो मन्नै उसतै नू पूछ ली, "गुंजन, लेट क्यां में होगी तू?" तो उसे बात पे माँ अर गुंजन मेरे तै नू बोली, "तेरा पूछण का कोई हक ना बणदा।" बोली, "हम रहे पूछण आले।" अर नू बोली, "तू बीच में कानून ना झाड़्या कर।" इब आप बताओ, मन्नै तो पूछी ए थी, इसमें कानून के झाड़ दिया? तो इसमें के गलत कह दिया तन्नै? जिस आदमी नै फिक्र होगी, उसकी तो पूछी ए जाएगी, लेट होवेगा तो। माँ तो बस नू कहवै है, "तू घर का काम करया कर, तेरा कोई मतलब ना पूछण का।" तू फिक्र ना कर, मैं कर ल्यूँगा माँ तै बात, ठीक सै? ना, रहण द्यो। क्यों? क्यों रहण द्यूँ? नू कहवैंगी, मन्नै कान भर दिए, खामखा और बात बढ़ेगी। घर में जितनी शांति हो, वा ए बढ़िया रहै। पर या तो गलत बात सै उनकी, उननै न्यू नहीं कहणा चाहिए। छोड़ो, नू बताओ, आप लेट क्यों होगे? अरे यार, ऑफिस में ओवरटाइम चल रहा है। अच्छा, चाय पियोगे या फिर खाणा ही खाओगे? ना ना, चाय पीणी तो जरूरी है, चाय पिए बिना हरारत थोड़ी उतरै है। ठीक है, तो मैं चाय बणा के ल्याऊँ आप खातर। बणा दे बढ़िया ही चाय। अरे, तेरे भाई नै एक नंबर की जमा मस्त सेटिंग कर ली। अच्छा, मेरी जुगाड़ बिठवा ली यार। अरे हो, मैं उसतै सच्चा प्यार करूँ हूँ, फेर इसी बात ना कर दिए। हाँ, थोड़ा दिन पहले तेरा किसे और तै सच्चा प्यार था। ना यार, इब का तो सच्चा आला प्यार होया है। थोड़े दिन खातर। सुण, आज लेट ना कर दिए, कदे काल की ढाला लेट कर दे और उड़ै बैठी मैं बाट देखे जाऊं। अगर आज लेट कर दिया ना, तो बढ़िया फिल्म लिकड़ जाएगी, देख ना पावांगे। अर सुण, गाड़ी लेके आइए, कदे बाइक पै आ जा। आज मैं जल्दी लिकड़ लूंगी अर तू भी तगाजे तै आ जाइए, नाश्ता बाहर ही करांगे। ठीक है। सुणै है के? हाँ, हाँ जी, के कहो थे? तावले खाणा बणा दे, फेर मैं भी त्यार हूँ ऑफिस खातर। हाँ, बस त्यार हो ल्यो, मैं भी टिफिन पैक कर द्यूँ। कर दे। गुंजन, रोटी बणा द्यूँ, खा जाइए। ना, इब मन्नै भूख कोनी। ये रोटी तो खा के जा, सुबह सुबह खाली पेट ना जाया करैं। भाई, कह दी ना भूख कोनी। ये तो फेर इतनी तावळ में क्यों है तू? इब तेरा टाइम भी ना होया सै, तू जल्दबाजी क्यां कर रही है? अरे भाई, वा बस लेट करा दे, इस मारी तगाजे तै जाऊँ हूँ, और किमे बात कोनी। जा तो, बणा दे रोटी तो। बेरा ना भाई, के होगा इस समाज का, कित जाकर रुकेगा यो सब। के हो गया? सवेरे सवेरे किसनै रोकै सै? अरे मैं किसनै रोकूं था, मैं तो यो समाज में गंद फैल रहा है, इसकी बात करूं था। के हो गया? इसा के फैल गया सवेरे सवेरे? अरे वा नहीं सै सुखबीर आली बहू? हाँ, के हो गया उसके? उसके के हो था, वा किसे छोरे गैल भाजगी। हाय राम, अर उसके तो दो बाळक नहीं थे? थे के, बाळक तो सै, छोड़गी उननै भी। हे भगवान, यो के करया उसनै? उसनै अपणे बाळकां की भी ना सोची। जै सोची होती तो वा ये काम करै? इब वो सुखबीर कह था, भाई तन्नै पंचायत में गैल चालणा पड़ेगा, उस छोरे के गाम में पंचायत करांगे। फेर मन्नै मन मन सोची, इस तरह आली की के करेगी पंचायत? इस तरह आली पंचायत में गैल आवण तै नाट ज्या, बता के कर लेगी फेर? और के, सही कहवै है, इस तरह आली तो भरी पंचायत में बेइज्जती करवा दे। नाट्या तो कोन्या मैं उसतै, कह दी, भाई चालो जब बता दियो, चाल पड़ूंगा मैं। ठीक सै, या अपणे आली भी इसी है। मन्नै या पड़ोस आले जीतू गेल्या कई बार बतलांदी देख ली, कदे या अपणा काळा मुंह ना करवा दे। इसनै समझा दिए, जै इसा काम कर दिया ना, इन्नै जान तै मार दूंगा। हाँ, एक बात सुणी है के तन्नै? के माँ? वा सुखबीर कै बहू भाजगी। हाँ, वा सुमन बतावै थी। ले, इसनै के बताण की जरूरत सै? इस तरह की बात तो इसके धोरै पहले ही आ ले है। माँ, मैं उनके घर आ गई थी, जब मिली थी, जब बता दी उसने। तू ध्यान तै रहिए बस, कदे करवा दे म्हारा काला मुंह। किसी बात करो हो माँ, आपने इसी कुसी लगा ली के मैं? किसे के माथा पे ना लिख राखी अक कौन किसा सै। बस मेरा काम है समझाणा, अर समझ जा। माँ, मेरे इसे संस्कार कोनी। बेटी, जै तेरे इतने अच्छे संस्कार सैं, तो एक तो बड्ड्यां के स्यामी तन्नै बोलणा नहीं चाहिए। देख्या, साच्ची कहणियां माँ का माणिया लाग्या करै। किसी चपड़ किसी लागी सै, गई ना फरड़का मार के नै। लागण दे फेर, तन्नै कौन सी गलत कह दी? म्हारी तो सही ए गलत लागै सै। आराम तै खा ले, के जल्दी है? ना, जल्दी तो कोन्या, पर फिर भी घरां टाइम तै चली जाऊंगी ना, तो टेंशन कोन्या रह। तन्नै किस बात की टेंशन होवै है? तन्नै कोई घर में पूछै है, कित गई थी, कित लेट होगी? ना, पूछै तो कोई कोन्या, पर वा रही एक महारानी, कल उसने टोक दिया था कि गुंजन इतनी लेट क्यूकर होगी थी। कौन है? और कौन, मेरी भाभी। अरे, उसकी भी सुणेगी के? जब तेरे माँ बाबू ही कुछ ना बोलते, तो उसनै तू सुणाया करे, उसकी सुण्या मन्ना करे। हाँ, तो फिर मन्नै कौन सा सुणी? मन्नै कह दी, तू कौन हो पूछण आली, मेरे माँ बाप रहे। चल छोड़, उसकी बातां नै लेके क्यूँ टेंशन लेवै, अपणा ही मूड खराब करण लग रही। अच्छा, नू बता, फिल्म किसी थी? जबरदस्त, मजा आ गया फिल्म देखण में तो। चाल इब मन्नै घरां छोड़ दे। इब थोड़ी देर और बैठ जा यार, बात करांगे। ना ना जनक, वार घणी हो जाएगी। ओहो, मेरे साथ तो हमेशा ही नू करे तू, थोड़ा बहुत भी टेम ना बिताती। ठीक सै तो फिर म्हारे घर आ जा मेरा रिश्ता लेकर ना, फिर सारा टाइम तेरी गैला बिताऊंगी। समझ में आई बुद्धू? इब्बे के ब्याह का टेम है, इब्बे तो मौज मस्ती का टेम है। अच्छा जी। और के? वैसे आज का मौज मस्ती का टाइम खत्म हो गया, चाल इब मन्नै तू घरां छोड़ आ। चलना पड़ेगा? हाँ जी। ठीक सै तो फिर चल भाई। आ गया भाई? हाँ, आ गया बाबू। बेरा ना भाई, आजकल तो लेट आण लग गया, के बात सै? माँ, कंपनी में ओवरटाइम चल रहा है। बेटा, ये कमाई कमाई के चक्कर में मत रह, थोड़ा घर कड़ भी ध्यान रख्या कर। के बात होगी बाबू, किसी बात कर रहे हो? सही कह भाई तेरा बाबू, वा सुखबीर के बहू भाजगी, दो बालकां नै छोड़ के। तो मैं इसमें मैं के ध्यान रखूं घर का? और रही बात सुखबीर की बहू की, वो उसने रोज दारू पी के पिट्या करता, और उसके सासू सुसरे उसने रोज सुणाया करते बिना ए बात पे, उसने नौकरां की ढाल रख्या करते। जब तो किसे ने कुछ ना कही उनतै, जब वा दुखी होकर भाजगी, जब सब सपोर्ट लेण लाग गए उनकी। अरे तो हम तो अपणे घर का ध्यान राखण की कह रहे सां। और भाई, आजकल के टेम का भरोसा कोन्या। माँ, टाइम तो किसा भी हो, भरोसा तो बनाणा पड़े है आदमी ने। अर घर की चिंता ना करो, घर दाऊं बढ़िया ढाल चाल रहा है। थम मिलजुल के सुथरी ढाल रहो बस। ल्यो भाई, भलाई की कहो अर बुराई पाओ। अरे मैं तै न्यू कहूँ सूं, इस पांच सात गामां में अपणी इज्जत सै, उसके बट्टा ना लाओ। तो बाबू, बट्टा कौन लगावण लाग रहा है? दाऊं सुथरी ढाल घर चाल रहा। थम बेरा ना यो अड़ंगा दिमाग में कित तै ल्याओ हो? अरे भाई, इसे इसे कांड हो जाए है ना, जब चिंता होए जा सै। एक हाथ तै कदे भी ताली ना बाजे माँ, अपना काबू साचा राखणा पड़े है माणस ने भाई। यो सही, इसने समझाणा अर ऊंट रेल में बिठाणा एक सी बात सै। अरे यो म्हारी क्यों समझेगा? इन्हें समझाण आली वा बैठी भीतर है। हाँ, मास्टर तो भीतर सै, एक एक अक्षर पढ़ावैगी। अर तू के समझै इसने, बेरा कोनी सै बहू का, अक वा चली गई। वा पहले बता दिया होगा उसने। इन्हें म्हारे तै दो कदम आगे का बेरा रह सै। हम तो घर तै ना लिकड़ते जब सब गए का बेरा, यो तो सारी हाण बाहर रह सै, जाण बूझ आंख बंद कर रहा है। हाँ, आपां ने के बेरा, रोटी खाई सै अर धंधा पिट्या ये अफसर, इन्हें बेरा सारी बातां का। ठीक है, दिमाग में कीड़ा सै, यो इज्जत ने पिटवावेगा, उ जीतू गैल भी उठे बैठे सै यो। इनकी राम कहानी ये जाणे, कह्या कोई माने कोनी, बिना काम थूकै बिलोणा सै। ये पगड़ी ने माटी में मिलवावेंगे, ये अपना इशारा करेंगे, घर तै लिकड़न ना दे। के बतावां? ना भाई। राम भरोसे बात सै। जब आदमी के थक जाए है ना औलाद के भरोसे होके, आदमी घिर जाए, न्यू कह्या करै, अच्छे के बुरे होते मिट जाते हैं वंश, अर ना कुछ के प्रहलाद भगत होया उग्रसेन के कंस। रे म्हारे यो किसा कंस हो रहा, बहू के कहे में चाल रहा। फिर या तो सदा तै होंदी आई, अक माँ बाप के औलादे तो नाथ घाल दे और औलादे ऊंची नाड़ कर दे। चलो, जिसी लीली छतरी आले की मर्जी, होगा वही जो राम रच राखा। ए राम जी। ल्यो पाणी। के बात, क्यों मुड़के है? कुछ ना। ना, कुछ तो बात सै। मैं तेरा मुंह देख के बता दूं हूँ, बता के बात सै। जो बात आप ती कही थी ना माँ बाबू ने, वा मेरे ते भी कही थी। के बात? या है कि म्हारी नाक ना कटवा दिए। माँ बाबू भी ना खामखा की बात करे हैं। इब दूसरे घर में के बेरा के माहौल है, दूसरे घर के बारे में हम क्यूकर बता सकां हां? पर वे तो मेरे ऊपर उंगली ठा रहे थे ना। गलत सोच सै माँ बाबू की या। गुंजन तै तो लेट आण की पूछ ली, वा बात भी गलत लाग्गी। अर उरे पूरा आदमी नै गलत बता दे हैं। मैं तो इस बात का जवाब ना दे पाई, पर आपने सही जवाब दे दिया। जो सही बात सै उसका साथ देणा ही चाहिए, चाहे कोई हो फिर। या बात तो मन्ने आपकी अच्छी लागे है। अच्छा। सुण। सुणा। तेरे तै दूर आण नै जी कोनी करता यार, के करूं? अच्छा, जब मैं रोकै था, जब तो न्यू कहै थी जाण दे मन्ने, अर इब न्यू कहै तेरे बिना जी ना लाग रहा। हाँ, नजदीकी का जब बेरा पाटा है, जब आदमी दूर हो। अच्छा, तो मैं आ जाऊँ नजदीक। कड़ै? थारे घर। पागल है के? क्यों? इब तो कहवै थी तेरे बिना जी ना लाग रहा। हाँ, तो सही तो कहूँ हूँ, मैं भी तेरे धोरै आणा चाहूँ, पर के करूँ, ये घर आले बीच में कबाब में हड्डी बन रहे हैं। गुंजन। किस तै बात करे थी? किसे तै भी ना। अर मन्ने सुणी री इब, साची साची बता, कौन था वो? कोई भी ना था, मैं अपनी दोस्त तै बात करूँ थी। अर तेरे तै कितनी बार कह रखी है, उस दिन हिंदी में समझाई थी ना कि मेरे ऊपर हुक्म जमाण की जरूरत नहीं है। गुंजन, बात नै ना घुमावे, साची साची बता दे, कौन था वो? कोई हो, तन्ने मेरे तै के मतलब? इब मैं तन्ने सारी इन्फॉर्मेशन दूँ के कि मैं किस तै बात करूँ, किस तै नहीं? क्यों, मैं के तेरी किमे लागती कोनी? मेरी तो तू किम्मे ना लागती। उस गाम में कोनी गया। हाँ। ये के हो गया बेटी? ये क्यों ताती तावली हो रही सै? कुछ ना बाबू, कद्दे घरां बड़ ल्यो, जब देखे दिमाग खराब कर देंगे। ये किसने कर दिया दिमाग खराब तेरा? और कौन करे था? वा रही अपने एक महारानी, उसने किमे कही होगी, हैं? एक बात बता माँ, तम मेरे माँ बाबू हो ना, तमने मेरी चिंता कोनी? ए सै चिंता, ना क्यों ना बेटा? तो फिर वा सारी हाण मुंह क्यों दिखावे कि उसने मेरी चिंता है, हर बात पर रोका टाकी? उसने न्यू कह अक अपनी चिंता कर ले, इतना ही भतेरा। ना ना, वा तो एकदम गुणकारी और संस्कारी सै, उसमें क्यां की खराबी सै, क्यां की चिंता करनी उसने? माँ, बाबू, मन्ने कोनी बेरा, पर उसने ढंग से समझा दो, मन्ने क्यां चीज में रोका टोकी नहीं करेगी। ए बेटी, 20 बार समझा ली, पर उसके लागदी भी होए के, नकटी हो रही है वा तो। चाल, आज उसने अच्छी ढाल समझाऊंगी। तन्ने तो वा फेर किमे कह दे, तो क्या ना बात। बेरा ना भाई, या बहू क्यों सारी हाणी छोरी के पाछे लगी रहे सै? अपने में ध्यान नहीं देती, ई छोरी में ध्यान राखे सै। जितना ध्यान ई छोरी में दे सै, जे इतना अपने काम में दे ले, तो ई घर में क्यां ढाल का कलेश होवे ही कोन्या। मधु, ए मधु। हाँ माँ जी। माँ जी की बच्ची, तेरे तै उस दिन भी समझाई थी नी, अक ई छोरी तै घणे सवाल जवाब ना करया कर, तू डीसी कोनी लाग रही इसके ऊपर। पर माँ वो कह दी ना तेरे तै, फालतू ना बोल्या कर। जे आज पाछे किमे कही ना इसतै, तो हाथ पकड़ के घर तै बाहर काढ दूंगी, समझी? घणी ये चौधर करनी आवे है। एक बार कह दी, लागे कोनी नी, इसके पाछे लागी रहेगी। अपना काम क्यों नहीं देखन तू? भांडे चाहे जूठे पड़े रहो, पर इसने न्यू देखेगी कित आवे, कित जावे, के खावे, के पीवे। दुश्मन कोनी है तेरी, नणंद सै। जनक, मेरे भाभी ने आपां दोनों बात करते देख लिए और वा पक्का भाई ने बताओगी। गुंजन, तू टेंशन क्यों ले रही है? तन्ने मेरे गेल नहीं रहना? अरे एक ना एक दिन तो घर क्यां ने बेरा पाटेगा। बावला हो रह्या के? अगर घर क्यां ने बेरा पाट गया ना, तो हमने जीण कोनी देवे वो। मैं तेरे ते सच्चा प्यार करूँ गुंजन। अर एक बात कहूँ, तेरे अलावा मेरी जिंदगी में कोई कोन्या। तेरे खातर तो मैं जान भी दे दूँ। जनक, तू के सोचे है कि मैं तेरे ते प्यार कोनी करती? जितना तू मेरे ते प्यार करे ना, उतना ही मैं करूँ। ठीक सै तो फिर मना ले अपने घर क्यां ने अपने ब्याह खातर। पागल है के? मेरा बाबू मार देगा मन्ने। फिर इब के करां, कोई तो रास्ता होगा। इब तो जनक एक ही रास्ता है कि आपां दोनों भाग के ब्याह कर लें। के? हाँ, के बात, ब्याह कोनी करना? किसी बात करे यार, ब्याह क्यों ना करना, ब्याह तो करना है आपां ने। हाँ बस तो फिर तैयार रह। मैं तो तैयार हूँ। घरवाली भेजती अर आणा आड़ै पड़्या। के हो गया बाबू, किसने आणा पड़्या? अरे और किसने, वा सुखबीर हर के बहू। आगी वो उल्टी? आगी, पुलिस ल्याई है पकड़ के, आके नाक रगड़न लाग गई। फिर गांव आले न्यू बोले, भाई राख ल्यो। हाँ, पानी तो झील में ही डटना था, और कड़े जाती वो। सही सै, और के, घर बस्या का बस्या रह जाएगा, बालकां की खराब माटी ना होएगी। और के जी, छोटे छोटे बालक सैं। के घर बस्या रह जाएगा, इसे ने तो घर में ही ना बड़न दे। आराम तै बेटी, न्यू क्यों ताती तावली हो रहा करे तू? ठीक सूं माँ। ए आराम तै पी ले, के जल्दबाजी होगी तन्ने? जनक। हाँ भाई। यार, रूम वाली आंटी भी आई थी, न्यू कहती रेंट दे दो, तड़के रेंट दे दिए उसका। अरे कित तै दे दूं रेंट, और लंका लागी पड़ी है। क्यां में लंका लाग गई यार तेरी? आई बर का रेंट मैं भरूँ हूँ। अरे यार, वा गले पड़ गई मेरे, न्यू कहे ब्याह कर ले। हाँ तो फिर कर ले, तू ही तो न्यू कहता सच्चा प्यार करूँ हूँ। बावला हो रहा के यार, कित तै ब्याह कर लूँ और किस किस तै गैल कर लूँ? तो फिर क्यों कहा था मैं सच्चा प्यार करूँ हूँ? वो तो तन्ने बेरा है अपना। ठा। हेलो। सुना है के? यार, मन्ने तेरे तै मिलना है। हाँ, तो रोज मिलण लाग रे। ना, तेरे तै किते अकेले में मिलना है, जित सारी बात हो सके। हाँ, तो मिल ले। तू तेरे दोस्त का कमरा बताओ था ना, उड़े मिल ले। ठीक है। हाँ यार, इब जल्दी आपां ने कुछ ना कुछ करना पड़ेगा। जनक, मेरे घर के कोन्या माने। मेरा बाप तो इतना कट्टर है कि मन्ने जान तै मार देगा अगर उसने तेरा मेरा बेरा पाट गया तो। बस इतना ही प्यार करे तू मेरे ते? घर के तो मेरे भी ना मान रहे, पर मैं तेरे खातर ना उन्हें छोड़ने ने तैयार हूँ। तेरे खातर कुछ भी कर सकूँ गुंजन मैं, तू न्यू ना करे। तू मेरे ते इतना प्यार करे? और के? प्यार तो मैं भी तेरे ते बहुत करूँ, मैं ना रह सकती तेरे बिना। क्यों रहना है मेरे बिना? मैं रहा तेरे साथ जिंदगी भर खातर, और तेरे खातर मैं सब ते लड़ जाऊंगा, पागल है। पर आपां जनक के करां, क्यूकर रास्ता लिकड़ेगा आगे का? मैं तेरे खातर सब कुछ छोड़ने ने तैयार हूँ ना, तो एक काम कर, के तो अपने घर क्यां ने मना ले, के फिर उन्हें छोड़ दे। जे अगर हम किते चले भी जाएंगे ना भाज के ने, तो बाबू हमने ढूंढ के मार देगा, छोड़े कोनी। तो एक काम करे ना गुंजन, उनका टंटा ही मेट दे ना। के मतलब? आपां ने एक होना है ना, तो उन्हें गोली दे दे जहर की, फिर आपां एक हो सकां। सही कह रहा हूँ मैं गुंजन, सोच एक बार, जे तू मेरे ते सच्चा प्यार करे है तो। प्यार तो मैं तेरे ते बहुत करूँ, तेरे मारी तो मैं किसे की जान ले भी सकूं अर अपनी जान दे भी सकूं। बस तो गुंजन, मन्ने तेरी जान ना चाहिए, उनकी जान चाहिए है। अर कर दे यो काम तू। फिर आपां दोनों एक हो जांगे हमेशा हमेशा खातर। जन्नत, एक बात पूछूं तेरे तै, के तू मेरा जिंदगी भर साथ देगा? तू भी शक करे है के मेरे पे? ना, ना। बस तो। जनक, मेरा साथ ना छोड़िए तू। अरे सुणे है के? हाँ। एक कप चाय बना दे, सिर में दर्द हो रहा है मेरा। चाय तो मैं पाछे बनाऊंगी, आप मेरी बात सुनो, मन्ने बहुत जरूरी बात करनी है आप तै। हाँ बोल, के जरूरी बात करनी? आज गुंजन मन्ने किसे छोरे गैल बात करती देखी। के? के कहे तू यो? सच कहूँ मैं, मेरी बात पे यकीन ना होंदा तो या वीडियो देखो। स्याणी, इस हाथ में दर्द रहण लग गया। मालिश कर ले। अरे मालिश के, छोरे तै कही थी। अरे मका गोली दे दे भाई, दिए कोनी उन्ने। गोली और बाबू। हाँ भाई। तमने एक बात का बेरा है? के बात भाई? तमने और तो सब लोगां की बातां का, सब लोगां के बारे में बेरा रहे है, अपने घर की बात का ना बेरा? एक बात बता, के मैं बतावेगा अक हमने न्यू ही गोल गोल घुमाता रहेगा? हमने और सबके लक्षण तो दिख ज्या हैं, अपनी बेटी के लक्षण ना दिखते। छोरा, के बोलण लाग रहा है? दिमाग नाम की चीज सै के नहीं? तेरी भी बेबे लागे वा। वो मुंह ठा के और किमे कह दे है। कोई मुंह ठा के ना कहण लाग रहा माँ, मैं सही कहूँ हूँ। या देखो, के गुल खिलाण लाग रही है। के कर दिया रे छोरी ने? के करया रे इने यो? किते मुंह दिखाण जोगे नहीं छोड़े इन्ने गाम में। लोग न्यू कहेंगे, औरां का फैसला करवाता हांडे सै, अपना घर काबू में नहीं। स्याणा, तसल्ली तो कर लियो एक बार, वो आ जाए, उन्हें पूछ तो लियो। के तसल्ली कर ले, के तसल्ली करां? यो दिखण लाग रही तसल्ली। इसी तो ना थी गुंजन। ठीक सै, उसने एक बार घर आण द्यो, सारी बात बूझांगे आए पाछे। आ लेण दे भाई, आ लेण दे, गलती म्हारी सै, हमने ई बहू की बातां पे विश्वास ना करया। या बार बार समझावे थी, अर हम ही है ना बेचारी ने धमकाए गए। कोई बात ना बाबू, शांति तै काम ल्यो, सोच समझ के इस बात का तोड़ करांगे। मेरा ने किमे समझ में ना आंदा भाई, के था अर के हो गया। ठीक है जनक, घणा ही टाइम हो गया, मैं चालूं। थोड़ी देर और बात कर ले यार, चली जाइए, के तावळ है? बावळा हो रे के, सारे दिन की तेरे ना धोरै हूँ, कॉलेज का नाम लेके ना आड़ै आ रही हूँ। फिर आगे भी साथ रहना है, आदत गेर ले इबे साथ रहने की। वा तो है, जिंदगी भर साथ जो निभाना है। ठीक सै तो चाल, तन्ने फिर मैं छोड़ आऊँ। ठीक सै, चल। चल तो। माँ, बाबू, के बात होगी, नू क्यूकर बैठे हो? बात तो तू बतावेगी। के मतलब? मतलब, कित आई है तू? कॉलेज में तै। कॉलेज में तै? कॉलेज में तो तेरा भाई गया था। कॉलेज में तै थोड़ा पहला आ गई बाबू घरां। पहले आ गई? ए, कितनी झूठ बोलेगी तू? यो तड़के 10 बजे कॉलेज में गया था, ईब आया सै। फ्रेंड के घर चली गई थी भाई। गुंजन, साची सच बता दे कित थी, और पारा ही ना करे म्हारा। बोल। भाई दोस्त के घर चली गई। दोस्त के घर थी? एक मिनट। इसे दोस्त के घर थी? यो है ना तेरा दोस्त वो? ए, के जवाब देगी, बोलेगी कि ना? शर्म ना आई तन्ने? आए, तन्ने नू ना देख्या अक तेरे बाप की 10 गामां में इज्जत सै, अर तू नाक कटाण ने तैयार खड़ी होगी, हैं? कौन सी कमी छोड़ दी थी हमने? हैं? न्यूए छूट दे रखी थी के तेरे ते? अर हम इस बहू ने आच्छी भूंडी कहवां, तन्ने सिर पे बिठा ली। यो बाजा ठा हमारा। हैं? बोली बे। तन्ने म्हारी शराफत का नाजायज फायदा ठाया है। जी तो इसा करे है, अक तन्ने आड़े में काट के दाब दूं, टुकड़े करके जमीन के 9 फुट नीचे गाड़ दूं तन्ने। बाबू, माफ कर दो, गलती होगी मेरे ते। के माफ कर दे? तू रोजा मेरे ते। ना बाबू, मन्ने माफ कर दो। परे ना मर जा, ना मारूंगा तमाचा तेरे। तेरी परवरिश में के कमी छोड़ दी थी माँ बाबू ने, हमने? अरे म्हारी गलती या सै अक हमने इस तै हद तै ज्यादा आजादी दे दी। भाई, मन्ने माफ कर दो। भाभी, मन्ने माफ कर दो। माँ, मन्ने माफ कर दो। दोबारा इसी गलती कोन्या करूँ बाबू मैं। दोबारा गलती करने का मौका ना दूं, काटूंगा तन्ने, तेरे टुकड़े करूंगा। या तेरी भाभी सही कहवै थी, तेरे चाल चलन देख लिए थे इसने, लेकिन म्हारी ये गलती थी, हमने इसकी बातां पे विश्वास ना करया। हाय, तन्ने अपने माँ बाप का आँख्यां में नून गेर दिया और तो धूल झोंक्या करे, हैं? बेशरम तू। हम तेरे लाड प्यार में आंधे होगे, ये बहू की ना सुनी हमने। बाबू, गलती इंसान ते होया करे, अर गुंजन ने अपनी गलती का एहसास हो रहा है, तो कर दो माफ इसने, दे दो एक और मौका। आए बेटी, तू कैसे इसने माफ कर दे? इन्ने गाम में शक्ल दिखाण जोगे ना छोड़े। तू ए तो बतावै थी हमने, ए हम इसके मोह में आंधे हो रहे थे। बाबू, या मेरी पहली और आखिरी गलती है, तमने दोबारा शिकायत का मौका नहीं दूंगी। मन्ने माफ कर दो बाबू। राणा, बालक बुद्धि सै, कोई बात नहीं, ठीक होया बहू। अर जे सारे जने गेला पड़ दे, अच्छी बात कोनी। एक मौका तो दे दो, कर दो माफ, फिर भी अपनी औलाद सै। कोई ना बाबू, इब्बे तो बात इतनी उघड़ी ना है, इस बात ने आड़े दाब दो और आगे ते इस पे सख्ती रखो। और ये बात उघड़ी ना उघड़ी, एक काम करो, जब तुम सारे कहो सो ना, इन्हें ले जाओ भीतर, और आज के बाद या घर ते बाहर पां नी धर दे। और न्यू कर भाई, कोए छोरा छारा देखो और फूक दो इन्हें। भीतर ना हो ले इबे। ले जा बेटी ने, ले जा। भीतर ने मर लिए, अब धरूंगा तेरे दो एक। ना बेरा भाई, गंदी औलाद किस अच्छे आदमी के घर में पैदा हो जा। बाबू, लो दूध। दूध? मैं तो छोरी तेरी शक्ल देख के भी राजी कोन्या, तेरे हाथ का दूध पीऊंगा मैं? तो बाबू, मन्ने माफी मांग तो ली, इब के मन्ने माफ कोन्या करे? सारी जिंदगी नुए रुस्से रहो के मेरे ते? कोई बात ना छोरी, कहण लाग रही जी, माफ कर भी दो। हर माँ बाप माफ करण का हक है। दोबारा गलती कोनी हो बाबू। गलती कोनी हो बाबू। भाभी, दूध। भीतर धर दे गुंजन, मैं फिर पी लूंगी। फिर ठंडा हो जाएगा। मेरे प्यार के आड़े आवैं थे, कर दिए ना सारे खत्म। इब बस मैं अर वो, म्हारे बीच में कोई नहीं आवैगा, सब खत्म हो गए। सब खत्म हो गए। तो जनक धोरै फोन करके उसने खुशखबरी दे दूँ। हेलो जनक, जो काम तन्ने कही थी ना, वो मन्ने कर दिया। कौन सा काम है? तन्ने तो कही थी, इन सब ने रास्ते पै तै हटा दे, तो मन्ने ये हटा दिए। के करे तन्ने? मन्ने इन तै जहर दे दिया, सारा टंटा ए खत्म। पागल है के तू, मरवावेगी? प्यार करया तेरे तै। हेलो। फोन स्विच ऑफ कर दिया। मैं तो टाइम पास करने की सोच रहा था, इसने तो मेरी लंका लगवा दी। इसने मेरे ते इतना बड़ा धोखा दिया और इसके मारे अपना सारा परिवार खत्म कर दिया। तन्ने भी तो म्हारे ते धोखा दिया था। ओ, बाबू। बाबू? भाई। मन्ने ना छुए इन गंदे हाथां तै। माँ, तू ठीक है? डाकण, तन्ने 20 साल की ममता ना दिखी, तन्ने 5 दिन का वो प्यार दिख्या। ए, म्हारे प्यार में के कमी रह गई थी? के कमी छोड़ी हमने तेरे ताईं? हैं? और गुंजन, तेरे ते एक आखिरी मौका दिया, उसका भी तन्ने नाजायज फायदा ठाया। भाभी। तू सुधर ना सकती? भाई, मैं सुधर जांगी, मन्ने एक आखिरी मौका दे दो। मन्ने बेरा माँ, मन्ने गलती नहीं गलता करा है, और मैं थारी सजा की हकदार हूँ, मन्ने बहुत बड़ा गुनाह करा। वो तो शुक्र सै तू मधु ने उस लड़के तै बात करती, जहर मिलाती देख ली, पर हम देखणा चाहवां हां तेरा प्यार। देख लिया किसा था प्यार, छोड़ गया ना तन्ने? भाभी, मन्ने माफ कर दे। बाबू, माफ कर दे मन्ने। माँ, माँ, माफ कर दे ना। भाई। तेरे ताईं इस घर में कोई जगह नहीं सै भाई। चल, लिकड़ तू घर तै। बाबू। चल। ना बाबू। चल निकल इधर। और अपनी शक्ल मत दिखा दिए। चल रे भीतर। ना बाबू, मेरे से गलती होगी बाबू। बाबू, बाबू, गेट खोल दो। राम सिंह, एक चाय बोलिए भाई। हाँ भाई, हाँ भाई। साहब। बनाओ तो नासिक। साहब, छोड़ दो, गलती होगी मेरे ते। साहब, छोड़ दो साहब, आगे तो इसे काम नहीं करूंगा, गलती होगी। साहब, छोड़ दो, छोड़ दो। कण जोगा छोड़ो ही कोनी आगे, कण जोगा छोड़ो ही कोनी ना। आज पाछे फेर खेलेगा किसी की जिंदगी के साथ है। छोड़ दो साहब, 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 छोड़ दो, आज पाछे नहीं करूंगा ऐसे काम। साहब, छोड़ दो साहब, साहब, छोड़ दो, साहब, छोड़ दो। ना, ना, इतनी आसानी तो कोनी छोड़ूं मैं। हैं, थारा वर्गा ने ढंग से सुधारना पड़े है, नू थोड़े न मानो हो। छोड़ दो साहब। बैठ जाओ रे उकड़ू, बैठ जा। इब्बा तो एक राउंड होया है, कई राउंड चलेंगे। चाह आ जा है, चाह के बाद फिर दूसरा राउंड शुरू हो जाएगा। बेटा, तन्ने काम में इसा करया है, बाहर की दुनिया देखण नहीं दूंगा, ये तेरी फाइल इसी बनाऊंगा, जल्दी सी बाहर नहीं आवेगा। साहब, गलती होगी, आज के बाद इसी गलती नहीं करूंगा। चुपचाप बैठ जा।